जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना पुथी इन्नेलता, उपन्यास पुथी और इदिन टूड़का रअदस इग्नेस कुजूरस। इदिन बचोत इता खीरी घाघरिन ता जुगियस। इदिन बचोत और अख़ना गही चिहुट ननोत। तो ई पुथी नू पाँच गो टीप रई, इया अंजेला रई, तो अंजेला बचतसकन चिचका रअदन, और दूसरा नंबर नू एरोत इन्ना घाघरिन ता जोगियस। तो इदिन नाम एंड़ खंधा नू ननर की एरोत। तो इन्ना नाम इदिन आधा एरोत और जे आधा रओ अदिन नेला एरोत। तो गुचा नाम ओरे नन्दत घाघरिन ता जोगियस। ई खीरिन एन्देर एन्देर मनी नाम गुचा बचआ बचआ एरदत और अख़ना गही चिहुट नन्दत। तो गुचा ओरे नन्दन। पैरी एड़पा कोड़न्ती खेर गुट्ठी उरखम लगिया। जुगियस तंग्है चाली ती इज्जकस रहचस। तो पैरी खेर गुट्ठी उरखा लगिया, अवाकिम जुगियस तंग्है चाली नू इज्जकस रहचस। एन्देर मंजा ख़ने सठ ले बइयन ता तमकुन तुप्पियस दरा चिचियारस, एंग्है खरपन एरके तो एका तरा रई, एन दैसु का लगदन, एन्ने बअर की चिचियारस। खरपन, खरपन मने एन्दरा मंजा? तो खरपन मने चपलन बअर कदस, एंग्है चपलन एरके तो आस पैरिम डैसु का लगे, हनी बेद्दर कदस और एंग्है खरपन एरके तो एका तरा रई, एन्ने बअर की तंग्है खैन मेना हेलरकदस। तो तंग्है खै गे एन्देर नामे रई, अदिन भी नाम अक्कुन खीरिन इसन आगे बचओत की अख़ना गही चिहुट ननोत। आ पचरी मइय्याँ मल्ला की, एन्ने बलसा पचरी मइय्याँ मल्ला की, बानो तिम आद ओन्द्रआ केरा। एन्द्रन ओच्चर की अटकारा अरा बाचा। कट्टू गा लचकी रई, सौं सौं नना लई। उड़ुंग रआ से तीखलन सज्जदन चिदन मंडे ओने अरा कालोय। एन्ने बआ लगी तंग्है खई बआ लगी तीखिल सज्जका रअदन, अदन चड़की केरा सौं सौं नना लगी, से उंगुल रआ ओना रखी कालोय, एन्ने बआ लगी तंग्है खई। तो एन्ने नेकन बआ लगी, जुगियसिन बआ लगी, और तंग्है खई गे एन्देर नामे रई, एरा इसन चौरी नामे रई तंग्है खई गे। हने जुगियस एन्देर बअदस एरा। जुगियस घाघुस गुसन काललदस। तो डैसु एकसन काललदस घाघुस गुसन। चौरी हई मंडिन बिया चिआ से ओनोय अरा कालोय, एन्ने बआ लगी। चौरी बआ लगी कि हई बिया चिआ से मंडिन ओनोय दरा कालोय, एन्ने। जुगियस, असन मंडी मल ख़क्खरओ, एन्ने बआ लगदस कि असन मंडी मल ख़क्खरओ का, एन्ने बअर की बआ लगदस जुगियस। चौरी, ख़क्खरओ एन्देर मला ख़क्खरओ, एन्ने बआ लगी, ख़क्खरओ एन्देर मला ख़क्खरओ। इवंदा उल्ला ख़क्खरआ लगी दिम, पहें ने अख़चकी रई, नीन एका बेरी असन अंड़सोय, निंगा गे असन आर मंडी अमख़ी बीताचकर रओर। एन्ने बआ लगी इवंदा उल्ला ख़क्खरआ लगी तिन्ना एन्देर गे मा ख़क्खरई। पहें नीन एका बारी असन अंड़से, एका बेड़े अंड़से, ने अख़आ लगी अदिन, जे निंगा हूँ अबड़र मंडी गुट्ठी बीताचकर रओर, एन्ने बअर की बआ लगी चौरी। जुगिया, पहें अक्कुन पैरी पैरिम टोटा नू मंडी एत्तो, एन्ने बआ लगी, जुगियस बआ लगदस अक्कुन, पहें इवंदा पैरी पैरिम टोटा नू अक्कुन मंडी एत्तो, एन्ने बअर की बआ लगदस चौरिन। ची खरपन अरा उरखना मुन्द टाक टोक अम्बा ननय, एन्ने बअदस। ची खरपन यानी ची चपलन अरा उरखना खेवा एंगन टाक टोक अम्बा ननय, एन्ने बअर की बआ लगदस जुगियस। मुन्द एरदत। तो ई खीरी एन्देर नन्ना रई भइयो, निमा एकदम दव कुना बचना रई, और फिर ई खीरी एकासे रई अदिन निमा गे तेंगना रई बचना की। इसीलिए इदिन एन्देर नन्ना रई निमा गे दव कुना मेनर की इदिन अख़ना गही चिहुट नन्ना रई। गुचा नाम मुन्द एरदत। चौरी छछे मंजा, तंग्है आलसिन अख़आ लगिया, कत्थन परदाना बेकार। चौरी आद एन्देर मंजा केरा, छच्छे मंजा केरा, चुप्पे मंजा केरा, आद अख़आ लगी तंग्है आलसिन, अरे ईस गुसन एन्देरम बअना बेकार एन्ने। आद आस गही खैरपन अरा लोरिन हूँ ओन्द्रा चिच्चा। आस एड़पन ती उरखस। पद्दन ता आलर नलख गे ने हूँ मल उरखर रहचर। आस नाल नाल डैसु घगुस तरा सोझावाचस। तो फिर आस एन्देर नंजस, नाल नाल पद्दन ता आलर ने हूँ मा काम गुट्ठी नलख गुट्ठी नना गे ने हूँ मा उरखर रहचर, आ बाकी बस एकदम पैरी पैरी मुखियस दकी, डैसु घगुस तरा काला गे आस उरखस। ई मइय्याँ टूड़चका कत्था गही जोक उल्ला मंजकी रई। तो ई हनी जे रई टीप जोक उल्ला मंजकी रई, यानी कुछ उल्ला मंजकी रई। जुगियस 45-50 अंड़सकस रहचस। तो जुगियस गही उमेर का बग्गे मंजकी रहचा, 45-50 साल जैसन मंजकी रहचा होतन। सोय झनर आस गही तंगदा बगर रहचर। तो ईस गही इसन एरा भइयोर, इसन दव कुना अख़ना रई, आस गही तंगदा बगर का बग्गे रहचर, सोय झनर रहचर। सोय झनर यानी छे झनर रहचर, है मला। कोहस गही अरा आसिन ती सन्नी कुकोस गही बेंजा मंजकी रहचा। तो कोहस गही अरा आसिन ती सन्नी कुकोस गही यानी महिला कुकोस गही बेंजा मंजकी रहचा। नती पुती गुट्ठियर हूँ रहचर। और इबड़र गही ने रहचा, नती पुती गुट्ठियर भी रहचर। मुने एरदत, जुगियस गही एड़पा पद्दा मझी नुम बेस कोहाँ लेम रहचा। तो जुगियस गही एड़पा एसकन रहचा, हनी मझी पद्दा नुम रहचा, एकदम बेस ले कोहाँ लेम रहचा। ओन जोड़ा मनखा रहचा, आस गुसन अड्डो, एड़ा, किस, खेर, हुरमी रहचा। तो आस गही एड़पा पद्दन बढ़िया बेस ले मझी नू कोहाँ रहचा, और आस गुसन एन्दरा एक जोड़ा मनखा रहचा। है मा, ईद भी टूड़ा के बारी बिड़ना नू तो इदिन अख़ना रई दव कुना, है मला, आस गुसन एन्दरा रहचा, आस गुसन अड्डो, एड़ा, किस, खेर, हुरमी रहचा इबड़द। अन्नेम मुन्द एरदत, खल पद्दा गुसनिम रहचा। डैसु गुसन पहें आधा पावा लखआ नलन खिंदकस रहचस। तो डैसु गुसन असन आस एन्देर नंजकस, आधा पावा लेखा एन्देर नंजकस, खल्लन खिंदका रहचस। असन घगुस उइया लगियस। तो असन आस गे एन्देर रहचा, खल रहचा, असन अदिन अस्तहन ने उइया लगिया खल्लन, घगुस उइया लगियस। ओन्द कुड़ी डैसु लेखा खेस बछर बछर असन्ती तंग्है एड़पा चेड़तआ लगियस। तो अस्ते कुना ओन्द कुड़ी आस एन्देर नलिस अस्ते कुना बछर बछर यानी साल साल ते एन्दरा खेसे चेड़तआ लिस अस्ते कुना। मुन्द एरदत, जुगियस पहें गोल्लस मल रहचस। जुगियस लाखे जुगियस गुसन ई बग्गे चीज रहचा, लेकिन आस गोल्लस मा रहचस। हुरमी खल्लन तानिम उइया लगियस। तो आस एन्दरा रहचस, आस एन्दरा भी हनी गोल्लस मा रहचस, हुरमी खल उखड़ी उठी रहचा, अदिन तानिम उइया लगियस। ओन्टे जोंख़ासिन उइकस रहचस, ओन्टे जोंख़ासिन उइका रहचस, डुइसु ना घगुस हूँ आस गही पेसकन निम नना लगियस। तो डुइसु ता हनी खल्लन रहचा मा, तो हनी घगुस भी रहचस, से इसी गही पेसकन नुम नना लियस। पाँच कुड़ी डैसु लेखा खेस आस गही एड़पा ना बछर बछर कोरआ लगिया। तो पाँच कुड़ी लेखा आस गही खेस एड़पा नू बछर बछर कोरआ लिया, यानी साले साल कोरआ लिया। आस जेठे आस जेठे पया हुरमी उल्ला पैरिम चोआ लगियस। यानी आस, यानी जे जुगियस रहचस आस पैरी पैरी एकदम हुरमी उल्ला चोआ लिस एकदम। उइना उल्ला उइयोस, चीखना उल्ला चाँख़ोस, चाँख़ना उल्ला चाँख़ोस, एकदम उइना उल्ला उइयोस, चाँख़ना उल्ला चाँख़ोस। खेस नाबना उल्ला नाबोस मंखोस, तो एकदम एका उल्ला उइना, मतलब उइना के टाइम बरे, मत उइना उल्ला उइयोस बढ़िया से, है मला, चाखना उल्ला चाखोस बढ़िया से, और खेस गुट्ठी नाबना उल्ला नाबोस बढ़िया से। तंग्है बटकी नू बछर उल्ला अलुवा, भेटांगो, बिलैती, पलखंज, पलखंजा मने एन्दरा खीरा गुट्ठी, अरा मुरई गजरन इदओस। तो तंग्है हनी बटकी नू पूरा इबड़ा हुरमी आलोन लगबओस। एड़ो खेर गुट्ठिन अदिन एमसरा मल चिओस, मतलब खेर गुट्ठी रओ अदिन अबड़न पेसा गुट्ठी मा चिओस अबड़न हनी ते बटकी ते। हनी आस एन्दर ननोस खेरन एकदम पूरा लेबदओस अम्बोस। एवंदा मला एवंदा उल्ला एड़पा नू आस गही ढेलका कौतार ती पिटका खेर चेंगना गुट्ठी अमखी कमना मना लगिया। तो एन्दर मना लगिया, ईस बटकी नू एन्दराम भी लगबचका रओस ले एन्दर मनो पहकेन, एन्दरा एन्दरा एकदम हेर गुट्ठी भी मनो पहकेन मा, या कबूतर गुट्ठी अदिन पेसा मोखा गे बरओ, होले एन्दर मना लगिया, अदिन आस ढेलका पखना नना चितर रओस और आ जब तक ले कोहाँ मा परदो कलो, तब तक ले बा अबड़न ढेलका पखना नना, अबड़न पीटा पीटा, एन्दर ननोस आस गे एड़पा नू, एवंदा उल्ला मा एवंदा उल्ला आस गे एड़पा नू, कभी खेर बनो, तो कभी कबूतर बनो, इबड़ा अमखी बना लगिया। मुन्द एरदत, घाघरी नू अरा हीड़ी हीड़ी पद्दा नू आसिन होरमर अख़आ लगियर। यानी घाघरी नू ईद पद्दा नाम है कि अरा हीड़ी हीड़ी नू होर हत्तरता ता होरमी अगल बगल ता आलर आसिन बढ़िया से होरमर अख़आ लगियर कि एकाने आल रअदस से। तंग्है पगन होअर, तंग्है पगन हेअर कि अरा लोरिन कप्पर की एकसआ नीम खपट खपट कालोस। तो तंग्है पगन हेअर कि एकसआन बेस एन्दर ननोस खपट खपट कालोस। तो इसन इवंदा इच्छा मंजा नम और मुन्द एरदत। मुन्द एरदत, होले आलर आसिन एरर किम दुसओर, होले आलर आसिन एरर किम दुसओर, अरा खेसारओर। दगे आलर आसिन एल्चा लगियर। तो एन्ने आसिन एरोर दके आलर एरोर दके खेसारओर, लेकिन पहें एन्देर नलियर, आलर आसिन एरर की एल्चा लगियर। कोड़ेम उल्लन ती आस गही एड़पा नू मंडी अमखी दुई खेप बिया लगिया। तो कुछ दिन ते कोड़ेम उल्ला ते आस गही एड़पा नू मंडी अमखी एन्देर मनालिया, दू खेप बिया लगिया। आस दुधी घीव गुट्ठिन मल ओना मोखा लगियस। तो आस गे गा एड़पा नू रहचा दिम हनी खेर गुट्ठी रहचा दिम भैंस गुट्ठी रहचा, लेकिन आस एन्देर नलियस, एड़पा ता दुधी घीव गुट्ठिन मल ओना मोखा लगियस। आस बआ लगियस दुधिन तंग्है कुल पचवा हूँ पुल्ली। आस बआ लगियस कि दुधिन एंग्है कुल पचवा हूँ पुल्ली। अरा अदिन बछवार की बिसनन्ती ढिबा हूँ बेस बरई। बआ लगियस कि एंग्है दुधी गुट्ठी, घी दुधी गुट्ठी एंग्है कुल पचवा हूँ पुल्ली, अरा इदिन बिसना ती ढिबा गुट्ठी बेस ख़क्खरई एन्ने बआ लगियस। मला घाघरी नू हूँ घीव 4 रुपये सेर रई, एन्ने बआ लगियस। पचवा हूँ पुल्ली, बिसना ती एकदम ढिबा बेस ख़क्खरई, और घाघरी नू भी घीव 4 रुपये सेर रई, एन्ने बआ लगियस। आसिन कलमदानी तीखिल गही मंडी हूँ मल पसिंद। आस गे कलमदानी तीखिल गही मंडी हूँ मल पसिंद। ओना गे आस गे खसखसौवा कंडरी तीखिल गही मंडी दिम एम्बा लग्गा लगिया। यानी आस गे कलमदानी यानी बढ़िया तीखिल हूँ आस गे मल हनी पसिंद, बढ़िया तीखिल गही मंडी भी। आस गे खसखसौवा कंडरी तीखिल गही मंडी दिम एम्बा लग्गा लगिया। खेसो अड़खा गही अमखिन हूँ आस अजगड़ पसिंदआ लगियस। तो खेसो अमखा गही, यानी अड़खा गही अमखिन भी आस एकदम अजगड़ पसिंदआ लगियस। तंगदा बगर सन्नी रहचर, तो फिर तंगदा बगर एन्दा सन्नी रहचर, अबड़ा एन्देर नंजर उन्दुल स्कूल एड़पन्ती बरचर अरा तम्है मास्टरस गही बाचकन तिंगियर। अबड़र भी स्कूल ती बरचर तंग्है हनी जे छोटे रहचर सन्नी रहचर अबड़र तंगदा बगर और स्कूल ती बरचर दकी जे मास्टरस पढ़ाबाचका रहचस अदिन इसन तिंगियर कि खसखस तीखिल दिम मेद गे कोड़े, पंडरू तीखिल नू मेदन कमना वसूल मल्ली की। मल बेस छटचका तीखिल नू जे खेसो खेसो रंग ही कुंडो लटक्की रई अइय्यम गा तीखिल मंडी गही जोर। एन्ने बअर की अबड़र तिंगियर और नाम अक्कुन साइंस नू एरदत होले एरदत कि अड़खा मोख़ना एकदम एकासे अक्कुन अकय दव मनी, ई सब हन्नी कत्था नुम तिंगियर मला तंगदा बगर। अउलत गा ईस अदिन विटामिन बअर, अड़खा नू गा ई विटामिन हूँ रई, अरा लोहा मन हूँ रई। एन्ने बअर की ईस अउलत एकदम औरे अड़खा चेखिल गुट्ठी मोख़ोस ओनोस एन्ने। आलुन तिम जोगियस गे कंडरी तीखिल मंडी अरा अड़खा अमखी अनत एम्बा, मतलब बहुत दिन ते उल्ला ते मास गे ई सब बड़ी एम्बा। जोक उल्ला नू मंडी ओनो बेरी आस तंग्है आलिन अरा खय गुठियारिन आना हेलरस। एन्देर ना तीखिलन एन्ने चुंजा चुंजा दुधी लेखा कमआ दरा, कम दरा का। जोक कुंडोन तीखिल नुम रआ चिओर होले का टोटन कट्टा पुल्लो, अरे बाबा निम्है दिम चुंजा सवंग बछरओ। एन्ने बअदस। एरा, हन्ने अबड़न एन्देर बअदस कि एन्देर ला नीम एकदम तीखिलन रहत रई अदिन एकदम दव कुना चुंजदर दके एन्ने पूरा दुधी लेखा कमदर से, जोक यानी तनी तनी हन्ने धुम कट्टा चिओर, तीखिल नू कुंडोन भी कट्टा चिओर होले का निम्है टोटत पुल्लो लीला, हैं? अरे बाबा, निम्है दिम सवंग बछरओ, बअर की एन्ने बअदन, बअर करदस ने, ई जोगिस बअर करदस। तो नाम अक्कुन जता बचचकत, अइय्या गा नीम एरम हेलरदर बहियोर अरा संगी बगर कि ई जोगिस एकासे बेसे आल रअदस, है मला? कंजूस बेसे आल रअदस, कि हुरमी खर्चा बर्चन बछवाना बेसे आल रअदस, का एन्देर नन्दस पूरा खर्चा बेसे रअना बेसे आल रअदस। तो इदिन एन्देर नन्ना रई, दो चार बार खीरिन एरना रई, और निमा गे कमेंट नना की तेंगना रई कि एकासे बेसे आल रअदस अदिन, है मला? गुचा और नाम एक डेढ़ पेज बचदत इदिन, और मुन्दे एरदत। जोगियासिन अम्बर की एड़पा नू होरमर चा, बिस्कुट, हलुवा, मिठाई मोखा लगियर। तो जोगियासिन अम्बर की होरमर एड़पन एन्देर नलियर, चाय, बिस्कुट, हलुवा, मिठाई गुट्ठी मोखा लगियर। आस इदिन अड्डो वड्डो उज्जना बआ लगियस। तो जोगियास एन्देर बआ लगियस, आस इदिन अड्डो वड्डो हनी उज्जना बआ लगियस, मतलब एन्देर एन्देर मोखे ले अंडो बंडो उज्जना एन्ने बआ लगियस। पिसा पिसा आर आसिन ती नुखरअर की ओना मोखा लगियर। तो पिसा पिसा नू आर एन्देर रहचर इबड़र, नुखरअर की एन्ने नाश्तन ओना मोखा लगियर। काहे कि आसिक सामने गा ओनोर मोखोर लेगा आस केबोस, अदिन अख़आ लगियर। आस पहें एड़पा नू एन्ने सहारंती खिंदका कोड़े कोड़े ओन्ना मोखनन एरोस होले कड़कड़उआ बआ लगियस। तो आसी ते नुखरआ की ओना मोखा लगियर एन्देर गे, काहे कि आसिन अगर एदना पाकिन शहर ता ई सब चीजन ओन्द्रका, आलून ओन्द्रका होले आस एकदम कड़कड़उआ केबो ले, इसीलिए इबड़न ना साहजेम नुखरआ नुखरआ मोखा लगियर। निम्है एन्ने चा दुधी का केक मोकन्ती निम्है उज्जना ओक्कना मल कमरओ। एन्ने बअर की केबोस पाकिन निम्है एन्ने चा बिस्कुट केक मोक्का ती उज्जना मोखना यानी ओक्कना मल कमरओ। नीम आल परदा बेद्दर होले जोक ढिबा बछवा, एन्ने बअर की समझोस। नीम आल बना बेद्दर होले जोक ढिबा बछवा, कुछ ढिबा बछवा, एन्ने बअर की। ई ख़ेख़ेल नू ढिबा दिम हुरमी कमई, एन्ने बअलस कि ई ख़ेख़ेल नू ढिबा दिम हुरमी कमई। ढिबा बछवाना चड्डेम आस मल ओना मोखा लगियस। तो एन्देर नलस जोगियस ढिबा बछवाना चलते आस एन्ने एकदम बढ़िया बढ़िया चीज मल ओना मोखा लगियस। झरा अरखी गा आस ओना मल लगियस। ते जोगियस एन्देर रहचस, ई झरा अरखी भी मल ओना लगियस। है मला? अब मुन्द एरदत नाम गुचा। तो इत्तु आलर खतरनार, एन्ने बअलस, झरा अरखी भी मल ओना लगियस, और बअलस कि इत्तु आलर खतरनार। पहें चाँड़े नेकन गुसन आस पाही हूँ मल काला लगियस। और आस एन्देर नलियस, पहें आस चाँड़े नेका गुसन पाही हूँ मल काला लगियस। बओस इन्ना पाही काना नू जे बरओ आद सुघन हूँ कि नेला कालो। एन्ने बअर की बअलस, इन्ना पाही काना नू जे बरओ आद सुघन होअर की नेला कालो, एन्ने बअर की बआलस कि अरे जुठो ले एन्दरा पाही काले, जे इसन एड़पन रई ले एन्दरा एन्दरा नलख नन्ने होले और भी एन्दरा ढिबा गुट्ठी बरओ एन्ने बअर की। आलर चाँड़े आसिन तम्है एड़पा हूँ मल एड़आ लगियर। तो एन्ने बआलियस मला कि बड़ पाही केरका ते थोड़ी ना एन्दरा ख़क्खरी, अन्ने एन्ने बआलियर, इसीलिए आलर आसिन चाँड़े तम्है एड़पा नू मल एड़आ लगियर, यानी तम्है एड़पा नू भी आसिन चाँड़े मल मेख़ा लगियर, बेंजा पाही चाहे एन्दरा भी रओ होले आसिन चाँड़े मल मेख़ा लगियर। एका एका बेरी एन्ने मना लगिया का चौरी ओतखम का लगिया अरा एड़पा गही नामिन उइया लगिया। तो एन्देर मना लगिया कि बेंजा पाही रआ लगिया होले एन्देर मना हने चौरी रआ लगिया, आद सहजम काला लगिया, ओतखम काला लगिया और एड़पा गही नामिन उइया लगिया कि हाँ फलनास गुइता फलना आलर बरचका रअनर एन्ने बअर की। मुन्द एरदत, आस चुट्टा ओना, आस चुट्टा ओना ढेर उल्लन्ती अम्बकस रहचस। चुट्टा ओना आस ढेर उल्ला ती अम्बका रहचस जोगिस। तमकू अम्बना पोलना ती मोखा लगियस। तो आस तमकुन भी अम्बोचस माकेन, पहें अदिन अम्बना मोखा अम्बा पोलना लियस, अदी चड्डी दिम मोखा लियस। सन्नी रहचस आ बीरिम ओर नंजकस रहचस। तो ई सन्नी रहचस यानी छोटे रहचस आ बाकिन तिम ओर नंजकस रहचस। कटकटरआ जियन नंजस पहें अम्बा पोल्लस। इदिन भी अम्बना गे आस अकय चिहुट नंजस है, मतलब कटकटरआ जियन नंजस पहें इदिन अम्बरा पोल्लस, ओन सन्नी तिम ईस गही आदत रहचा इसीलिए। तो नमा गे एन्ने मलदव आदत मल्ला कमना, खैने गुट्ठी मोखा गे। मुन्द एरदत नाम, तंग्है सवंग रअना परिया नू जोगिस एवंदा मला एवंदा उल्ला कछेरी केरकस रहचस। अरा मुकदिमा लड़चकस रहचस। तो तंग्है सवंग रहचा, आ बाकी जोगिस एवंदा उल्ला मा एवंदा उल्ला कछेरी केरका रहचस और तन भी मुकदिमा लड़चकस रहचस। तारीख उल्ला चोओस, नोड़ोस, मुंजोस, ओन्टे चेहरा नू अलखड़ा गुल्लिन हेओस अरा तंग्है कागज पट्टा गही डोंगहन खेमचोस। तंग्है कागज पट्टा गही जे ओनुस जमा नंजकर दिन खेमचोस। उकीलर हकीमिर गही अड़सना मुन्दिम कछेरी आड़ मन गुसन, बड़ा मन गुसन इज्जकस रओस। तो हुरमी हने मन गुट्ठिन लेके आस वकीलर गही अड़सना ते पहिले में एकदम बड़ा मन गुसन अड़सोस दकी इज्जकस रओस। मुन्द एरदत, उकीलर मुसिर आसिन अख़आ लगियर मुकदिमा नू आस ढिबा लगबआ गे मल एल्चा लगियस। तंग्है उकीलिनसिन फीस हूँ चिओस, अरा इन्द्रिम नना खर्चा तिंगियर होले अदिन हूँ चिओस। तंग मइय्याँ आस खर्चा मल नना लगियस। एड़पा किर्रा गे कुँएड़ मना लेखा बुझारो होले अलखड़ा गुल्लेन कमअर एकअम पचरी ओछोर नू मोख़ोस। आस असमन ओनोस। तो आस एन्देर नलियस, जादे हेंदा गुट्ठी भी या तंग्है मइय्याँ एकदम खर्चा मल लगवा लियस। आस मुकदमा नू खर्चा नना लगियस, और अगर कीड़ा गुट्ठी लग्गो होले आस तंग्है होचका नुम अदिन कमअर की मोख़ा लगियस। मुन्द एरदत, बीसिम उल्ला मंजकी रहचा। तो इसन बीसिम उल्ला मंजकी रहचा, जोगियस मंगू तंग ककस गही खल्लन जरपेसगी लिखताचकस रहचस। एकासे एकासे आ खल जोगियस गही दिम मंजा केरा। कछेरी नू मुकदिमा मंजकी रहचा। मंगू तंग ककस गही उकीलस हकीमिस गुसन जोगियसिन पट्टा एदआ गे बाचस। होरमर अक्कर अखकर की जोगियस गुसन पट्टा मौजूद रहचा। हकीमिस गुसन जोगियस गही उकीलसिम कछनखरअना पोलना लेखा एथरस। हने जोगियस तंग्है पगन जो खोखा तरा एत्ताचस अरा आस गही खेंदा नू बाचस। तो आस गही खेबदा नू बाचस। एरा एन्दरा बाचस अदिन ईद नम्है बिड़ना नू भी मेन्ता नू बरई, आस गही खेबदा नू बाचस। ठकवा कहू ना हुजूर, खिलतंग मुन्दभारे वक्तंग से का भेगा। एरा इसन इदिन एक बार फिर बचआ के मेन्तादन। ठकवा कहू ना हुजूर, खिलतंग मुन्दभारे बकतंग से का होगा? ईद एका ख़ीरी नू मिंजकी रई, एन्ने बअर की नम्है मेन्ता बरई। है मला, एका ख़ीरी नू मिंजकी रई, तो ईद घाघरिन ता जोगियस, ई ख़ीरी नू मिंजकी रई, है मला। या तो ई एन्ने ने बाचकी रई, तो जोगियस बाचका रअदस, या ईद एका पुथी ता तली, तो ईद नेलता पुथी ता तली, एन्ने इदिगही उतारा मनो। तो ईद 1 नंबरिया मेन्ता एन्ने मिनी चिई, है मला। तो इदिन अख़ना नमा गे चाड़ रई, सदेरा अंडरलाइन नना चालदन, इदिन एकदम अख़ना नमा गे चाड़ रई। भला एका मला एका उल्ला मंगू तंगकस तम्है खल्लन जोगियस गे बीसकस रहचस। ईस गुसन रजिस्ट्री पट्टा रहचा। तो ई जोगियस गुसन बीसका रहचस, ईस गुसन रजिस्ट्री पट्टा हूँ रहचा, बस ईसिम, है मला, ईसिम दिम जीत मंजा। तो नाम इन्ना ई ख़ीरिन इसन तक दिम बचोत, है मला, और जे नम्है बछरआ लगी अदिन नाम नेला बचोत और मुंजना गही चिहुट ननोत। तो एकासे लग्गिया ई ख़ीरिन अदिन कमेंट नना की तेंगके संगी बगर, कमेंट नंदर अदिक अइते एंगा गे मोटिवेशन ख़क्खरई। तो और नम्है इन्ना ता जे मेन्ता रओ, आ मेन्ता रओ कि जोगियस गही एवंदा ख़द्दर रहचर, अदिन नीम कमेंट नना की तेंगके। एका भइयोर दव कुना बचचका रहचर, आ भइयोर गा एकदम कमेंट नना की तेंगोर। अरा जोगियस एकासे बेसे आल रहचस, अक्कुन गूटी नीम बचचकर होरमर, तो अख़आ लगदर होले तेंगका जोगियस एकासे बेसे आल रहचस, अदिन भी कमेंट नना की तेंगके, और जोगियस गही एवंदा ख़द्दर रहचर, अदिन भी कमेंट नना की तेंगके। और एकासे लग्गिया अदिन हूँ कमेंट नना की तेंगके। तो ठीक अन्ते होरमारिन दव माख़ा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। वीडियो एरा गे धइन बाकदन।